फुरदुरान मज़ामत क़त्ल थियल डॉक्टर सारंग मेमण वारे वाक़े जो घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार नोटिस वठंदे SSP ईस्ट खां वाक़े जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। घरू वज़ीर क़त्ल मुलविस जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो। घरू वज़ीर अहम शाहराहुन ऐं ॿियनि हंधनि ते स्नैप चेकिंग, मोबाइल गश्त ऐं निगरानी जे अमल खे वधीक सख़्त बणाइण जी हिदायत कई हुई। अव्हां खे आगाह करे रहिया आहियूं अहम ख़बर जे हवाले सां त फुरदुरान मज़ामत क़त्ल थियल डॉक्टर सारंग मेमण वारे वाक़े जो घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार नोटिस वठंदे SSP ईस्ट खां वाक़े जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। घरू वज़ीर क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो। घरू वज़ीर अहम शाहराहुन ऐं ॿियनि हंधनि ते स्नैप चेकिंग, मोबाइल जी गश्त ऐं निगरानी जे अमल खे वधीक सख़्त बणाइण जी हिदायत कई। अव्हां खे आगाह करे रहिया आहियूं अहम ख़बर जे हवाले सां त फुरदुरान मज़ामत क़त्ल थियल डॉक्टर सारंग मेमण वारे वाक़े जो घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार नोटिस वठंदे SSP ईस्ट खां वाक़े जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। घरू वज़ीर क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो। घरू वज़ीर अहम शाहराहुन ऐं ॿियनि हंधनि ते स्नैप चेकिंग, मोबाइल गश्त ऐं निगरानी जे अमल खे वधीक सख़्त बणाइण जी हिदायत कई। फुरदुरान मज़ामत क़त्ल थियल डॉक्टर सारंग मेमण वारे वाक़े जो घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार नोटिस वठंदे SSP ईस्ट खां वाक़े जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। घरू वज़ीर क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो। घरू वज़ीर अहम शाहराहुन ऐं ॿियनि हंधनि ते स्नैप चेकिंग, मोबाइल गश्त ऐं निगरानी जे अमल खे वधीक सख़्त बणाइण जी हिदायत कई। अव्हां खे आगाह करे रहिया आहियूं फुरदुरान मज़ामत क़त्ल थियल डॉक्टर सारंग मेमण वारे वाक़े जो घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार नोटिस वठंदे SSP ईस्ट खां वाक़े जा तफ़सील तलब करे वरिता आहिनि। घरू वज़ीर क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जो हुकुम ॾिनो। घरू वज़ीर अहम शाहराहुन ऐं ॿियनि हंधनि ते स्नैप चेकिंग, मोबाइल गश्त ऐं निगरानी जे अमल खे वधीक सख़्त बणाइण जी हिदायत कई।